हमन आ चुके हैं गंगरेल बांध के गार्डन में। त अभी अंदर जाबो, सब झन अभी आवत हे, गाड़ी से उतरत हे ओदे सब। हाथ को हलाओ। देख, अभी एक गाड़ी और आने वाला है, त उमन आही, फिर हमन अंदर जाबो, त अंदर जाके मिलथन संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हैं धमतरी के गंगरेल बांध के गार्डन में। अभी हमन जाबो ओती, टिकट विकट कटाबो, ओकर बाद फिर गार्डन अंदर जाबो, गार्डन के नज़ारा आप मन ला दिखाबो। बहुत सुंदर गार्डन है, काबर मैं ह अउ आ गे हूँ तीन चार बार। अउ ये मन सबो झन पहली बार आवत हे, त गार्डन के नज़ारा सबो झन ला देखाहूँ मैं ह, अउ बढ़िया भी लग। अउ ये तरफ चलत हे संगवारी हो झरना, ये दे झरना टाइप से बढ़िया चलत हे, मस्त, बहुत सुंदर नज़ारा है, सुग्घर एकदम, एकदम मस्त दिखत हे पूरा। ये देख पेड़ मन ह जबरदस्त लगत हे। अब अभी टिकट कटाबो सबो झन, ओकर बाद फिर अंदर जाबो संगवारी हो। तो बने रहो फिर वीडियो में, बाकी के वीडियो आगे के अंजलि बहिनी बनाही पूरा गार्डन के वीडियो, मस्त मस्त लोकेशन दिखाबे ना ते। हाँ, यही दिखाही, ठीक है संगवारी हो, यहू ल देखे रहो, यही दिखाही पूरा वीडियो। गार्डन में एंट्री। 500 रुपया अर्थदंड। सब झन के ले एक साथ देख लो, अलग अलग देख। यही हमन खाना वाना भी खाबो। हमर खाना जात हे, नाश्ता का का ला हन, अभी खाए बर बैठबो हमन ह, तब बताबो आप मन ला। नज़ारा बाद में दिखाबो, अभी खाना वाना खा लेथन फिर। तो हेलो संगवारी। संगवारी हो, हमन पूरा फैमिली खाए बर बैठ चुके हैं। ये दे, सब अपन अपन पतरी तैयार करत हे। अउ हमर दीदी मन पोरसत हे। दे, हमर मम्मी घलो खात हे। अउ हमर लाडो रानी घलो खात हे। लाडो, का खा ली बच्ची? दे। सब खात हे। का का सब्जी है बताओ? चना आलू है, मुरई भाटा है, टमाटर की चटनी है। अउ? अउ? देख भांची तो लाट कथे। हो। मुरई भाटा से। संगवारी हो, हमन खट्टा सब्जी, मसाला सब्जी सब लाहन। जोन ला जो पसंद है, सब वो खाही। अरे बेचारा देखो, अकेला बैठ के खात हे। ये सीट नहीं मिलिस ता। हाँ। त संगवारी हो, हमन खा पी के मिलथन। हाँ। चल तो टूरी, तहूँ खा। चाट। मम्मी। जीजा जी, कुछ टिप्पणी? जीजा जी भुइयां पर है, जीजा जी भुइयां पर है। सबो झन के भुजई चलत संगवारी हो, हमन चुपचाप वीडियो बनात हन, आप मन मजा लो, ठीक है? कोन कोन काय काय चिल्लात तेला। हमन मस्त खात बैठन, मस्त मगन अपन, नहीं? संगवारी हो, राजेन भाई 15 ठन पूड़ी लेके आए। संगवारी हो, हमन दोनों भाई बहिनी अपन दबा के खा डरेन गोहंगो ले, शरीर के हिसाब से 20-20 ठन पूड़ी दबा हन हमन ह मस्त, अउ एकदम दबा के खान, पेट नोटनीट ले लगत हे। और ये भैंसी लोग बैठे हैं उधर, देख सकते हो, मेरी बुआ बैठी है, कोकिला बुआ, वो दबा के खा रहे, कम से कम उसको 40-50 पूड़ी हो गया खाते हुए उसको। मजाक के भी हद होती है यार, है ना? हाँ, अम्मटहा, अम्मटहा का कहिथे, मुरई है, मुरई ना वो, मुरई अउ भाटा मही में। अउ प्याज के सलाद चलत हे, आप मन ला बैक कैमरा से दिखा दो संगवारी हो, ठीक। भाटा खात जरूर हे। लेकिन पादही ए मन, देख लेबे संगवारी हो, जबरदस्त। काय साग खात हस ओ? टमाटर सही हो कैसे हे? आलू छोले हरे, अउ ए हरे मस्त सलाद बनाए हमर भांटो हा अपन हाथ से, फेवरेट हाथ से बनाए बेचारा। ट्राई करके देखो। देख सकथो कैसे एकदम अंगठी चाटत बपरा। टमाटर के चटनी खा के टमाटर का झोझो है, और कैसे लगत, मीठावत ते नहीं मीठावत ते बताओ कमेंट। अउ ती बुआ बैठे, देख सकथो एकदम ताबड़तोड़। अउ मोर लड्डू बेटी सो गे हे संगवारी हो। एमन सब खवई चलत इकर मन के, अउ बांच गे हे दे आलू प्याज ह। अउ आदे मन बैठे हे चुपचाप, मोर सासू माँ मन ह, अउ मोर डोकरी दाई ये डहन बैठे हे चुपचाप। कैसे वो? पाँच ठन पूड़ी खा हूँ। पाँच ठन खा हस, 10 ठन नहीं खाते? हाँ, पाँच ठन पूड़ी। अब अपन जमाना में के ठन खात रहे? अपन जमाना में हम 10 ठन घलो खा लेते। तो अभी दांत नहीं है तो? अब दांत नहीं, पाँच ठन खा लेना। पाँच ठन खा लेते, फिर भी जवान है संगवारी हो। देख, पाँच ठन पूड़ी दबा दिस बिना दांत के, पाँच ठन पूड़ी दबा दिस। अउ आहा देख ले, दू दू ठन पतरी में खा है अउ चुपचाप रख दे है। देख सकते हो हमर दाई ला, हमर भाटो ला देख एकदम, ओ हो, माँ कसम, क्या सर, एब्सोल्यूट फैंटास्टिक। अब ठंडा लगे घुरत हे, स्वेटर ला छोड़ दे। सबो झन खाए ल बैठे संगवारी हो, देख सकते हो बढ़िया। तो अभी आप मन ला कहाँ दिखाबो? गार्डन के नजारा दिखाबो। के नजारा दिखाबो। ठीक है संगवारी हो, बने रहो वीडियो में पूरा। अब अभी एक थोड़ा सा दिखा देथो मस्त बढ़िया। ओ दे ओ तरफ वहू मन मस्त खाना पीना खावत संगवारी हो, ये देख सकते हो बढ़िया। अउ पूरा गार्डन के नजारा आप मन ला दिखाबो अभी। संगवारी हो, तो हमन घूमत हन अब गार्डन, अउ हमर संग संग आपो मन घूमो। हमर राजेन भाई आगे आगे चल के हमन ला डायरेक्शन बतावत हे। आइए, स्वागत है आपका। काबर बइली भी आ चुके हे। हाँ। ए दे संगवारी हो, बच्चा मन के लिए अच्छा अच्छा वो है, देख, जंपिंग बैग संगवारी हो, संगवारी हो। अउ यहाँ पे मोर जीजा अपन बच्चा ला फिसल पट्टी झुलाते हुए। कुछ बोलना चाहो जीजा जी? हाँ। घर में ना नीचे डाल दे। चलो, चलो, छोड़े का ना जीते हो। हमारे जीजा जी घबरा गए। देखो संगवारी हो, अच्छा अच्छा, कुछ बोलो। क्या बोलूं, पूरा दिखा दो पूरा गार्डन। अरे बच्चा मन के खेले बर जंपिंग बैग भी लगे हे संगवारी हो। अरे देखो कितना सुंदर नजारा है। मिक्की माउस में कोई नहीं झूलत संगवारी हो, कोई नहीं कूदत हे। अभी देख सकते हो, वहाँ दे जीजा हा लइका मन ला खुसेरत हे, वहाँ दे भोंगरा अंदर। अउ लइका हा ओते निकलही। तहन ले लइका मन अपन निकलही फटाफट। निकला लइका, ओ दे, लइका निकल गे संगवारी हो। बुलुम बुलुम निकल गए। ये हमर भांचा खुश हो गए संगवारी हो। एक बार हमन चल। बहुत ज्यादा खुश हो गए संगवारी हो हमर भांचा मन। फेर एमन ला बुलकाबो वही रहन। चल बेटा, आगे से चढ़ जा। ये ले। अरे, 5 साल से नीचे नहीं चढ़े, ऊपर वाला नहीं चढ़े। चल संगवारी, देखो अब फेर कैसे निकल, हाथ बड़े जान लेकर निकल गए। तब देख बे छोड़, या। चलो, चलो, और जाओ, और जाओ। तो कैसे लगा संगवारी हो, गार्डन घूमत हन हमन ह, त आपो मन ला घुमात हन, त कैसे लगा तेला कमेंट करके बताओ, ठीक है? और जेन जेन चैनल में नवा हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, सब जगह शेयर कर दो। और ऐसने मस्त मस्त व्लॉग देखे बर जेन जेन चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करके बेल आइकन ला बिल्कुल प्रेस कर लो, ताकि सबसे पहली नोटिफिकेशन आप मन तक पहुँचे, ठीक है? तो अभी आप मन ला दिखाबो मस्त पूरा वो गार्डन के नज़ारा, होती झूला उला हवे, और 14 गेट के नज़ारा भी दिखाबो आप मन ला। एती जंगल झाड़ी भी है संगवारी हो। मजा नहीं आवत, एकदम मजा आता, एकदम मजा आता। चलो संगवारी हो, तो हमन आगे चलथन, आप मन ला पूरा नजारा के वो करवाथन। लइका मन तो खेलत हे, उमन ला खेलन देथन। संगवारी हो, ए मेर बजरंग बली भगवान हा गदा धर के गाड़ी घुमावत हे। अबे बोटिंग भी हवे। अउ ओती बर भी कुछ बलून वाले गे हुआ संगवारी हो, तो पास में जाके दिखाबो। संगवारी हो, तो हमार राजन भाई घलो हे। दे अउ आगे। अउ जावा तुमन आए बर लइका मन के खिलौना लाई मन अपन खिलौना सब मत ले संगवारी हो। लइका मन ला जिग जैग झुलावत हन, देखो। दे। पूरा लइका मन झूलाथे, पूरा मजा लेथे, एकरे मन के मजा हे, हमन तो बस घूम बस सकथन यार, और कुछ नहीं। सिमी दीदी बैठी आप। यही ठीक है, तक बैठी। अरे हमर जीजा लइका मन हल्का हे, ते मोला भारी के देख काम करत हे। हंसा ना तो। झूलना खाली हम जात। होते। वाह, इतना ऊपर ले नहीं उतरा बेकरी नहीं तो। वो बेचारा। वहाँ बहुत होना चाहता। संगवारी हो। अरे देखो, कितना अच्छा हो गया। हमन जाथन संगवारी हो 14 गेट। 14 गेट के नजारा दिखाबो आप मन ला संगवारी हो, ठीक है। अभी दिखाबो आप मन ला 14 गेट के नजारा, वो हरे रास्ता 14 गेट के नजारा देखे बर, है ना। त चलो फिर हमर संग में 14 गेट के नजारा दिखाबो आप मन ला। क्या गजब दिखा मेरी। बोल। रुके लो। एकदम मस्त। सांप। हाँ, बोल ना। हो गया, हो गया। हमारे वो 14 गेट के नज़ारे में हमन पहुंच गए हैं। 14 गेट के नज़ारा देख सकते हो, आप मन के सामने है। कैसे लगत तेल बताओ कमेंट में। पूरा दिखात हूँ आप मन ला पूरा 14 गेट के नज़ारा में। 14 गेट के नज़ारा के। 14 गेट के नज़ारा के देख सकते हो संगवारी, ए पूरा गिन सकते हो 14 गेट। जब 26 जनवरी और का बोलते 15 अगस्त बर जब खुलथे ना संगवारी हो, तो पूरा का बोलते तिरंगा के पूरा लाइट लगे रहिथे वहाँ, पूरा देखे भी हो कई ठो शॉर्ट्स में वीडियो में, है ना। तो पूरा सबो गेट खुलथे, तो ओकर बाद मस्त कलरफुल रहिथे, नाइट में खुलथे गेट ह पूरा। और पानी ना पूरा यहाँ ऊपर तक के आथे संगवारी हो, और नीचे ना कम से कम दो मंजिल के नीचे है, मतलब ये ऊपर है, ऊपर खड़े हैं दो मंजिल के ऊपर हमन ह। ए तरफ पानी अभी थोड़ा थोड़ा आवत है, थोड़ा थोड़ा गेट मन भी खुले है, अभी पूरा नहीं खुले है। पानी थोड़ा सा मस्त बहत है, और ए तरफ से पूरा पानी से पूरा गांव के नहर नहर सब में जाथे, पूरा सिंचाई, यही सिंचाई के एक साधन हरे, यही है हमर छत्तीसगढ़ के मिनी गोवा। और मिनी गोवा वो तरफ भी बोलथे, जो वो तरफ नहीं गे हन हमन ह। और ये हरे 14 गेट के नज़ारा है। हमर अंजलि बहिनी चुपचाप खड़े है, अब पॉपकॉर्न ल ले, असन पॉपकॉर्न पकड़े संगवारी हो दे, हमन सब बिजी हो दे, हमन फोटो लेवत है। तो चलो फिर हमन जाबो अब संगवारी हो गाड़ी में। त आज के ब्लॉग ला यहीं तक के समाप्त करथन।